जरा नजर घुमायो जी, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। मैं तां सुनेआ ऐ वर दिलां ते करदा ऐ। हाय मैं की करां, मैनू सोहना लगदा ऐ। हाय मैं की करां, मैनू सोहना लगदा ऐ। मैं तां सुनेआ ऐ वर दिलां ते करदा ऐ। हाय मैं की करां, मैनू सोहना लगदा ऐ। हाय मैं की करां, मैनू सोहना लगदा ऐ। तेरी सूरत ने मेरी कुत्थ पलाई ए, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। सतगुरु प्यारेआ, जरा नजर घुमायो जी, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। हरि बोल। तीर जुदाई दे मेरे सीने वजदे नै। हाय मैं की करां, लोकी टिचरां करदे नै। हाय मैं की करां, लोकी गल्लां करदे नै। तीर जुदाई दे मेरे सीने वजदे नै। हाय मैं की करां, लोकी टिचरां करदे नै। हाय मैं की करां, लोकी गल्लां करदे नै। छेती आ जाओ मेरी जिंद कुमलाई ए, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। सतगुरु प्यारेआ, जरा नजर घुमायो जी, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। सतगुरु प्यारेआ, जरा नजर घुमायो जी, मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। मैं भी आ गई आं, जरा दृष्टि पायो जी। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। बोल सच्चे दरबार की जय। लोकी कहंदे भावें आ जा कृष्णा, लोकी कहंदे भावें आ जा कृष्णा, मैं कहना तू आवीं ना। तके तके बैठां गुर विखदे, अपना मुल्ल कटावीं ना। तके तके बैठां गुर विखदे, अपना मुल्ल कटावीं ना। लोकी कहंदे लभदे हर मन के अंदर, मां लभे हर मन के अंदर। मन दा मनका भटक रहा, मन है पापी हत्थ विच माला, मन माया विच भटक रहा। मन है पापी हत्थ विच माला, मन माया विच भटक रहा। इस दुनिया विच आके मोहिना, इस दुनिया विच आके मोहिना, तू मैनू भुल जावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, मैं कहना तू आवीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। जय हो। जय हो। सिलमे दे विच पीड़ बथेरी, सिलमे दे विच पीड़ बथेरी, मंदरां नूं कोई जांदा ना। फिल्मी गाने हर कोई सुनदा, भजन तेरा कोई गांदा ना। फिल्मी गाने हर कोई सुनदा, भजन तेरा कोई गांदा ना। बाकी दुनिया साज ते गावे, बाकी दुनिया साज ते गावे, बंसी मधुर सुनावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, मैं कहना तू आवीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। हरि बोल। गौवां दी गल अजकल होवे, गौवां दी गल अजकल होवे, मुर्गे खाने खुल गए ने। अमृत दुद्ध नसीब नहीं हुंदा, धर्मे खाने खुल गए ने। अमृत दुद्ध नसीब नहीं हुंदा, धर्मे खाने खुल गए ने। गौवां दी बेकदरी सुन के, गौवां दी बेकदरी सुन के, अपनी कदर घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, लोक कहंदे भावें आ जा कृष्णा, मैं कहना तू आवीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। हाँ, टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। टके टके दे ठाकुर विकदे, अपना मुल्ल घटावीं ना। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। जयकारा शेरां वाली दा। बोल सच्चे दरबार की जय। सतगुरु महाराज की जय। गल्ल मुक्के ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। गल्ल मुक्की ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। गल्ल मुक्की ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। गल्ल मुक्की ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। आहो। दिल दियां गल्लां असां दिल विच रखियां, दिल दियां गल्लां असां दिल विच रखियां, ना तुसां पुच्छियां ते ना असां दस्सियां, ना तुसां पुच्छियां ते ना असां दस्सियां। दिल दियां गल्लां असां दिल विच रखियां, ना तुसां पुच्छियां ते ना असां दस्सियां। गल्ल कीती ना दिलां दे विच जेह्ड़ी, रब्बा तेरी रात मुक्क गई। गल्ल मुक्की ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई ऐ। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। जय हो। हरी बोल। जित्थे जाके बैर आए, ओथे तेरा की ऐ। जित्थे जाके बैर आए, ओथे तेरा की ऐ। गोरां दी याद विच रोंदा रैंह्दा जी ऐ। गोरां दी याद विच रोंदा रैंह्दा जी ऐ। अजे होई नहीं ओ गल्ल तेरी मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। गल्ल मुक्की ना गोरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई ओए। कद पावेंगा गरीबां घर फेरी, रब्बा तेरी रात मुक्क गई। जय हो। हरी बोल। याद तेरी विच सतगुर शाम शाम रोई मैं, याद तेरी तेरे बिच सतगुर। शाम शाम रोई मैं, घड़ी ओ घड़ी नहीं ओ, जेड़ी घड़ी रोई मैं, घड़ी ओ घड़ी नहीं ओ, जेड़ी घड़ी रोई मैं। याद तेरी बिच सतगुर, शाम शाम रोई मैं, घड़ी ओ घड़ी नहीं ओ, जेड़ी घड़ी रोई मैं। अज होई नहीं ओ गल तेरी मेरी, रब्बा तेरी रात मुक गई ओए, गल मुक्की ना गुरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक गई। कद पावेगा गरीबां ओ घर तेरी, रब्बा तेरी रात मुक गई ओए, गल मुक्की ना गुरां दे नाल मेरी, रब्बा तेरी रात मुक गई। हाँ रब्बा तेरी रात मुक गई, हाँ रब्बा तेरी रात मुक गई, हाँ रब्बा तेरी रात मुक गई। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। आओ, आओ। ओम नारायण, श्री राधे, हरि ओम। ओम नारायण, ओम। ओम, ओम नारायण, श्री राधे, हरि ओम। ओम, ओम नारायण। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। शंकर भगवान की जय। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आइए, बड़े भाव से चित्सार सिंधु सर्वस्व भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी भगवान के सुंदर नाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे सभी वैष्णव जनों को, संत जनों को, विप्र जनों को, सबको व्यास मंच से राम राम, सबको प्रणाम। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। बड़े भाव दे नाल मेरे पिच्छे पिच्छे मिट्ठी मिट्ठी ताली दी सेवा करदे होए मेरा सारे ने साथ देना। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे, सांवरिया तेरे लिए। तेरे लिए कान्हा, तेरे लिए। तेरे लिए मोहिना, तेरे लिए। मैंने लाखों बाहों के फूल सजे सांवरिया तेरे लिए। श्री राधे, हरि बोल। घर अंगना मोहे अपना सुहावे। घर अंगना मोहे अपना सुहावे। तेरे दर्श बिन चैन ना आवे। तेरे दर्श बिना चैन ना आवे। मोहे पागल जमाना कहे सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। श्री राधे, हरि बोल। जय हो। लाख दुखों की एक दवाई, लाख दुखों की एक दवाई, वो है मेरे कृष्ण कन्हाई। वो है, लखां दुखां दी दवाई कृष्ण नाम ऐ, लखां विपत्तियां दी दवाई कृष्ण नाम ऐ। उ'नें बी बोले दा, कृष्ण बोलो, कृष्ण बोलो, कृष्ण कृष्ण बोलो। लखां दुखां दी दवाई भगवान दा नाम ऐ। अंत में निकला यही परिणाम, राम से बड़ा राम का नाम। परमात्मा कोलों बड्डा परमात्मा दा नाम हुंदा। ओह् कम्म परमात्मा बी नेईं करी सकदा जेह्ड़ा परमात्मा दा नां कम्म करी ओड़दा। व्यास जी ने लिखे दा कि भगवान भी अपने नाम दी महिमा खुद गान नहीं करी सकदे कि भगवान दे नाम दी किन्नी महिमा ऐ। कोटि मुख कही जात ना, करोड़ां मुखां दे नाल भी प्रभु दी महिमा दा गुणगान जे गाइए ते ओह् भी घट्ट ऐ। जित्थे सरस्वती माता दे भी हत्थ खड़े होई जंदे, उत्थे राम नाम, ओह् राम नाम, ओह् कृष्ण नाम, जित्थे सरस्वती माता भी आखदी, मेरी कलम दी स्याही मुक्की गेई, मैं परमात्मा दियां लीलां दा हुन अग्गें व्याख्यान नेईं करी सकदी। देखी जब से सूरत तुम्हारी, देखी जब से सूरत तुम्हारी, दीवानी हुई हम तुम्हारी। दीवानी हुई शाम तुम्हारी। और मेरे नैनों से नीर बहे सांवरिया तेरे लिए। मेरे नैनों से नीर बहे सांवरिया तेरे लिए। बड़ा सुंदर इक दोहा लिखे दा, गुरु दी महिमा दे उप्पर गाए दा। आखदे, जि'यां परमात्मा दी महिमा दा गुणगान कोई नहीं करी सकदा, इ'यां गुरु दी महिमा दा गुणगान करने दे विच भी शब्द जेह्ड़े आ, ओह् सक्षम नहीं ऐ, शब्द पूरे लब्भी गै नहीं सकदे। उ'नें आखे दा, "सब धरती कागज करूं", सारी धरती गी मैं जे कागज बनाई लवां, "सब धरती कागज करूं, लेखनी सब बनराज।" जे मैं सारी धरती गी कागज बनाई ओड़ां, धरती दे उप्पर दे जिन्ने भी बूटे ऐ सारे, जिन्ने भी पेड़ पौधे ऐ, उंदी मैं कलम बनाई लवां। "सात समुद्र की मसी करूं", सत्त समंदरां दी मैं स्याही बनाई लवां, फिर भी गुरु गुण लिखा ना जाए। फिर भी गुरु और हरि दा गुण लिखेआ नहीं जाई सकदा। परमात्मा और गुरु दे विच कोई भेद नहीं हुंदा। जिन्नी महिमा परमात्मा दी हुंदी ऐ, उन्नी महिमा गुरु दी हुंदी ऐ। मैं तुहानू इक दिन सना दा हा, वाल्मीकि ऋषि दे आश्रम च जिस समय राम जी गे ते वाल्मीकि जी ने केह् आखेआ हा, "जेह्ड़ा राम कोलों, थुआड़े कोलों ज्यादा गुरु गी मन्ने, हे राम जी, जाओ उंदे हिरदे च वास करो जाइयै।" एह् गल्लां सच्च न, कोई गल्लां झूठियां नेईं ऐ। मेरे नैनों से नीर बहे सांवरिया तेरे लिए। श्री राधे। हरि बोल, जय हो। वृंदावन में रास रचावे। वृंदावन में रास रचावे। जन्म जन्म की प्यास बुझावे। मेरी प्रीति बनी ही रहे सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। श्री राधे। प्रीत लगा के भूल न जाना। जाओ भी तो वापस आना। तेरे चरणों में प्रीति रहे सांवरिया तेरे लिए। मैंने लाखों के बोल सहे सांवरिया तेरे लिए। श्री राधे, हरि बोल। श्री राधे, हरि बोल। बालकृष्ण लाल की जय। आओ मेरी सखियों, मुझे मेहंदी लगा दो। अज्ज बड़ा ही सुंदर पावन दिवस ऐ ना माताएं दा। भगवान अग्गें केह् अरदास करनी, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। परमात्मा की अरदास करनी, परमात्मा ऐसे वर को क्या वरूं जो जन्मे और मर जाए। मैं ऐसा वर क्यों बरां जेह्ड़ा जम्मे ते मरी जाए। ऐसे वर को वरिए जो ना जन्मे ना मरे, जन्म मरण कोलों मुक्त होई जाए। ऐसे वर गी मंगो परमात्मा दे अग्गें। उस ईश्वर दी प्राप्ति वास्ते एह् माताएं भैनां लोक जेह्ड़ियां होंदियां, एह् निक्के निक्के कर्म करदियां रौंह्दियां। कैह्दे वास्ते? ताकि उस परमात्मा दी निकटता मिली सके उ'नेंगी। कोई भी सत्संग प्रवचन होए जां धर्म दा कोई कार्य होवे, ते माता ही अग्गें होंदियां ज्यादा। पिता लोक जेह्ड़े पिच्छे शर्मांदे ऐ, ओह् सोचदे ऐ कि जे सत्संग दे विच कुतै ताड़ी मारनी पेई जाग ते मुच्छ दा सवाल आई जंदा कि सत्संग दे विच ताड़ी कि'यां मारनी। पर उ'नें बड़ा सुंदर आखे दा, जिसने की शर्म उसके फूटे करम। परमात्मा दे नाम दे विच कैह्दी शर्म बई? इंसान सारी उम्र, इंसान सारी उम्र यही सोचता है कि यदि मैं राम नाम जपूंगा तो चार लोग जो पास में बैठे हैं वो मेरे बारे में क्या बोलेंगे? यदि मैं राम नाम का जाप करूंगा उच्च स्वर में, विह्वल भाव से, जे मैं रोंदे होए भगवान दा नाम जपगा, विरह दे विच परमात्मा दा नाम जपगा, ते लोकां ने आखना, "बड़ा बावा बने दा, इ'यां पखंड करदा।" ते अस लोकां दियां गल्लां गी अग्गें रक्खियै परमात्मा गी पिच्छे करी ओड़ने आं। सारी उम्र इ'यो सोचदे रौह्ने कि राम राम जपगे ते चार लोक सानू केह् आखनगे। पर बंधुओ, एह् प्रकृति, एह् कुदरत कैसी ऐ? दिक्खो, कुदरत सानू केह् सखा दी ऐ। उइयो चार लोक जिस समें सानू मोंढे उप्पर लेइयै जंदे, ते उइयो चार लोक केह् आखदे? राम नाम सत्य ऐ। उइयो चार लोक जिंदे कोलों डरदे हे, उइयो चार लोक बी केह् आखा दे? राम नाम सत्य ऐ। जे जींदे जी राम राम जप्पे दा होंदा ते राम नाल गेदा होंदा। हून मरदे टैम कन्ना दे विच राम राम आखा दे, उसी आखने दा केह् फायदा? जींदे जी जिन्ना होई जाए, उन्ना राम राम जप्पी लैना चाहिदा। भगवान दे घर आना ते लोक लाज दी चादर जेह्ड़ी ऐ, उसी तुआरी आना चाहिदा। जि'यां मीरा, लोक लाज मीरा ने तुआरी दी ही, ओह् आखदी, "मिगी कोई शर्म नहीं आंदी ईश्वर दे भजन दे विच। चलो, कोई गरीब साधु बनी जाए, गरीब कोई संत बनी जाए, ते कोई बड्डी गल्ल नहीं होंदी, क्योंकि ओह्दे बेचारे कोल होंदा कुछ नहीं ऐ। लेकिन इक ऐसी स्त्री जुदा पति भी राजा हा, जुदा पिता भी राजा हा, जुदे कपड़े भी जेह्ड़े हे ओह् स्वर्ण दी तार दे नाल जड़े दे होंदे, सोने दी तार कन्नै ओह्दे कपड़े बने दे होंदे हे मीरा दे। ओह्दे कपड़ेआं दे उप्पर, ओह्दे लैंह्गे दे उप्पर आखदे ऐ कि मणि जड़ित होंदे हे, मणि जड़ित होए दे होंदे हे ओह्दे उप्पर। लेकिन उस मीरा ने कुछ नहीं दिक्खेआ, ना मीरा ने राजपाट दिक्खेआ, ना मीरा ने पैसा दिक्खेआ। मीरा ने केह् दिक्खेआ? अपने ईश्वर दी भक्ति दिक्खी, ईश्वर दा नाम दिक्खेआ। कोई सधारण थोड़ी ही, ओह् ते भगवान दी प्यारी ही। जुदे पर ईश्वर दी कृपा होवे, उसी परमात्मा दी भक्ति लभदी। जुदे पर गुरु और परमात्मा दी कृपा नहीं होवे, उसी भगवान दी भक्ति भी नहीं लभी सकदी। लागे बैठे दे भी होवो ते तां भी भगवान और गुरु दी भक्ति नहीं लभी सकदी, जिन्नी देर तक गुरु दी कृपा उप्पर नहीं होवे। दिक्खो किन्ना सोहना लिखे दा, उ'नें आखे दा कि गुरु दा प्यारा कौन होंदा? गुरु दा प्यारा कौन होंदा? अज्ज अस सारे लोग गुरु गुरु करने आं ना, मेरा गुरु, मेरा गुरु, मेरा गुरु, मेरा गुरु। पर सच सनाएओ, गुरु दी आज्ञा दा पालन कौन करदा? जे गुरु ने आखे दा ऐ कि भजन इन्ना होना चाहिदा रोज दा, ते तुसीं इन्ने रोज दा भजन करदे ओ? हैं? उ'नें आखे दा, "गुरु ना मांगे तेरी धन दौलत, गुरु ना मांगे तेरी धन दौलत, गुरु ना पूछे तेरी जात।" संत लोग जेह्ड़े होंदे, ओह् ना चेलेआं दे पैसें दे उप्पर हत्थ रखदे ते ना ओह् चेलेआं दी जात पुछदे, "तू किस जाति दा ऐ?" गुरु ना मांगे तेरी धन दौलत, गुरु ना पूछे तेरी जात, गुरु का प्यारा वही शिष्य जो माने गुरु की बात। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दा पालन करदा, गुरु गी ओह् प्यारा होंदा। भागवत दे विच भी स्पष्ट रूप कन्नै लिखे दा ऐ। उ'नें आखे दा चिंतामणि। चिंतामणि कुसी आखदे? चिंतामणि होंदी जिसी हत्था पर रक्खो ते जुदा चिंतन करो, चीज प्रगट होई जंदी। आखदे चिंतामणि तुहानू स्वर्ग लोक देई सकदी ऐ, तुहाडी संसार दियां चीजां पूरियां करी सकदी ऐ, लेकिन गुरु महाराज जी दे चरण कमल तुहानू भगवान दा वैकुंठ लोक देई ओड़दे आ, भगवान दा लोक देई ओड़दे आ, गुरु दे चरण। फिर गुरु दी किन्नी महिमा होग। कपिल देव भगवान भी आखदे आ, "मां, कोई सच्चे गुरु दी शरण दे विच जा, फिर तेरा मन जेह्ड़ा ओह् ईश्वर दी भक्ति च लग्गग।" ते फिर मां को पुछदी, "पुत्तर, मिगी सना, सच्चा गुरु कुसी आखदे? सच्चा गुरु कुसी आखदे?" ते उस समय कपिल देव भगवान ने इक श्लोक गाया हा, "तितिक्षवा कारुणिका सुहृदः सर्वदेहिनाम्, अजातशत्रवः शान्तः साधु भूषणाः।" अजातशत्रवः तितिक्षवः कारुणिकः सुहृदः सर्वदेहिनाम्। तितिक्षवा कुसी आखदे? जेह्ड़ा बड़ा गंभीर होवे, इ'यां सारें कन्नै बड़े प्रेम दे कन्नै, इ'यां बड़े तरीके दे नाल, बच्चे कन्नै बच्चा, निक्के कन्नै निक्का, योगी कन्नै योगी, महात्मा कन्नै महात्मा ते ज्ञानी कन्नै ज्ञानी बनी जाए जेह्ड़ा। कारुणिकः, कारुणिका मतलब जेह्दे अंदर करुण भाव भरोए दा होवे, जेह्ड़ा कोई दी, मतलब कोई किसी चीज दी कोई दी जरूरत होवे बड़ी, ते उसी दिक्खी ओह्दे कोल रैह्म निं होवे, आखना कि यार एह् लै, तू लेई लै। एह् संत दे लक्षण दस्से दे आ। सुहृदः सर्वदेहिनाम्, ओह् सारेआं दे प्रति जेह्ड़ा होंदा, ओह्दा सारेआं दे प्रति करुण भाव होंदा। अजातशत्रवः, ओह्दा ना कोई शत्रु होंदा, ना ओह्दा कोई दोस्त होंदा, ना ओह्दा कोई मित्तर होंदा ते ना कोई ओह्दा शत्रु होंदा। शांत होंदा। बस सारें गी दिखदा रौंह्दा, केह् होआ दा, केह् नेईं होआ दा। जेह्ड़ा बड़ा सिंपल और सधारण होवे, जिन्न अपने आप गी खट्टियै रक्खे दा होवे, एह् नेईं कि जिन्न मेरे आंगू मतियां माला पाई दियां होन सामने, ते ओह् शायद ओह् कोई अच्छा संत होई सकदा। ना जी ना। उ'नें आखेआ, जिन्न अपने आप गी खट्टियै रक्खे दा होवे। जिन्न अपने आप गी खट्टियै रक्खे दा होग, जेह्ड़ा बड़े शांत तरीके कन्नै भगवान दी ओर नित्य प्रतिदिन चलदा जा दा ऐ, ऐसे संत दी शरण दे विच मां जा। ते एह् सारे लक्षण होर कोई गी मी पता नेईं, पर तुआढ़े ग्रां जिस संत ने डेरा लाया, एह् लक्षण सारे उस संत दे विच विराजमान ऐ। इस यज्ञ दे सूत्रधार गुरु महाराज जी, मैं ते सारे लक्षण उं'दे च दिक्खना कि सारे लक्षण ऐ। अजात शत्रवा, कोई दुश्मन भी नेईं ऐ ते ना ही कोई मित्र ऐ, ना कुसै दे प्रति मोह ऐ। जेह्ड़ा आई जा सिर मत्थे, जेह्ड़ा चली जा तां बी सिर मत्थे। राम राम कन्नै मतलब ऐ, ना काहू से बैर ते ना काहू से दोस्ती। ईश्वर दे भजन दे विच जेह्ड़े रत होए दे होंदे, मां ऐसे संतां दा संग करने कन्नै अंदर भक्ति आंदी ऐ। ते कपिल देव भगवान ने आखेआ हा, ते बई मैं ते तुहानू सिर्फ इन्नी हारी गल्ल समझाई सकना जिन्ना तक जेह्ड़ी चीज असें दिक्खने आं, क्योंकि जेह्ड़ा बंदा कोल होंदा उसी ज्यादा पता होंदा कि एह्, मतलब अनुभव ज्यादा होंदा उ'नेंगी कि ओह् केह् दिखदे ऐ। मैं अपने अनुभव दे अनुसार तुहानू इन्नी हारी गल्ल सनाई ओड़ना कि तुआढ़े पिंड रब चली आए दा, जिन्न पहचानना ओह् पहचानी लैओ, जिन्नै नेईं पहचानना ते उं'दी फिर बदकिस्मत ऐ, उं'दे कोलों बड्डी बदकिस्मत कोई दी नेईं ऐ। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़ लैनगे। दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़। मैं अपनी गल्ल सनावां ना, ते मैं शुरू तो चांह्दा हा कि मैं संतां दे लड़ लग्गां, पर मेरे घर दे मिगी जान नेईं दिंदे। मैं अपने घर आह्लें गी आखदा हा, "मिगी वृंदावन भेजी ओड़ो, मैं संत बनना," ते हैनी ही मनदे। लेकिन महाराज जी ने केवल इक बारी चरण पाए, दूई बारी उ'नें रोकेआ गै नेईं मिगी, "तू नेईं जा महाराज नाल," क्योंकि सधारणता, इन्नी सरलता, इन्नी सिंपलता, जेह्दी व्याख्या करना बड़ा औखा ऐ। जी आपे गुरु पढ़ लैनगे। मिट्ठी मिट्ठी ताली बजानी, अपने अपने गुरु महाराज गी याद करो, उस गुरु महाराज गी बुलाओ, आखो, "गुरु महाराज जी आओ, दिक्खो सत्संग शुरू होए दा, आओ अपना आसन ग्रहण करो।" एह् गद्दी जेह्ड़ी होंदी, गुरु दी गद्दी होंदी, जेह्ड़ा व्यास मंच लग्गे दा होंदा ना, एह् गुरु दा आसन होंदा। बुलाओ गुरु महाराज जी, "गुरु महाराज जी आओ, अपने आसन दे उप्पर विराजमान होवो।" दिल करदा गुरां नूं चिट्ठी पावां जी, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। कागज बिना खत लिखिया न जावे। कागज बिना खत लिखिया न जावे। इस तन दा मैं कागज बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैणगे। श्री राधे, हरि बोल। जय हो। कलम बिना खत लिखिया ना जावे। कलम बिना खत लिखिया ना जावे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैणगे। इन्हां हड्डियां दी कलम बनावां, आपे गुरु पढ़ लैणगे। श्री राधे, हरि बोल। क्या एह् जेह्ड़ी माया ऐ, क्या परमात्मा दे मिलने च एह् बाधा ऐ? माया जेह्ड़ी होंदी, एह् परमात्मा दे मिलने च बाधा ऐ? नेईं बंधुओ, जेकर इस माया कन्नै असें एहो जेहा कर्म करिए, ते क्या ओह् माया सानूं परमात्मा कन्नै निं मलाई ओड़दी? हैं? जे माया ही चंगे कम्म च लाइए, ते क्या ओह् माया सानूं परमात्मा दे घर निं भेजी ओड़दी? हून इत्थै एड्डा बड्डा यज्ञ होआ दा, महाराज जी कल सना दे हे कि किन्ना खर्चा एह्दे उप्पर आना ऐ, खर्चा आवा दा ऐ, ते ओह् ते माया ही लग्गा दी ऐ ना। जो समग्री पूजा दी आवा दी, ओह् बी माया कन्नै आवा दी ऐ। जेह्ड़े फुल्ल आवा दे, ओह् बी माया कन्नै आवा दे। जेह्ड़ा सेब, केला, संतरा इत्यादि जो प्रसाद ऐ, ओह् सारे माया कन्नै आवा दे। एह् माइक सैट चले दे बी माया कन्नै चले दे। पर एह् माया गलत ते नेईं ऐ। जे माया गी असें अच्छे कम्म च प्रयोग करिए, ते ओह् माया सानूं परमात्मा दे घर निं पजाई ओड़े? असीं एह् वस्त्र पाए दे ऐ, ते वस्त्र बी ते माया कन्नै गै आए दे ऐ, हैं? पर बड़ा सुंदर लिखे दा, उ'नें आखे दा, कबीर जो हरि का भजन करते नहीं, कबीर जो हरि का भजन करते नहीं, करे दान में ढील। कबीर जो हरि का भजन करते नहीं, करे दान में ढील, उनके धन को खाएंगे वैश्या वैद और वकील। जेह्ड़े पैसे परमात्मा दे कम्मां च नेईं ना लांदे, घर तजोरियां भरोई दी होंदियां, थब्बियां तैह् तैह् लाई दी होंदी पूरी। इक ब्याह होंदा ना, ते ब्याह दे विच 4-4 लक्ख दी लोक शराब पी ओड़दे, मास मदिरा लांदे 4-4 लक्ख दा। लेकिन कोई सप्ताह होवे ना, ते कोई आखे, "यार, तूं 500 रपेआ देआं।" आखदे, "ना, ना, ना, 500 रपेआ काह्दा? परमात्मा दे नां च अपनी इच्छा होंदी, जिन्नी मर्जी देओ।" लेकिन ब्याह दे विच असें केह् करने आं, 4 लक्ख दा मास और मदिरा, यद्यपि ओह् कोई खूह खाते च नहीं जाना, ओह् कोई खाते च नहीं जा दा, और उस मास और मदिरा दे कन्नै असें पापां दियां पौड़ियां चढ़ना ऐ, साढ़े सिरा पर पाप लदोना ऐ। लेकिन ईश्वर दे कम्म दे विच जे असें 1 रपेआ बी चाढ़ना होवे, हे भगवान, ढिड्डा दियां नाड़ां खचोई जंदियां। खचोंदियां ना नाड़ां, मेरियां बी खचोंदियां, तां तुहानू आखा ना मैं। नेईं देओंदे परमात्मा दे नाम च पैसे। पर कबीर दास जी ने बड़ा सुंदर लिखी ओड़े दा। एह् कपिल देव भगवान ने बी आखेआ हा, कपिल देव भगवान ने भागवत च स्पष्ट करियै आखे दा, कि पिता और माता सारी उम्र बेईमानी दा पैसा कट्ठा करी, करी, करी रखदे, ना उसी अच्छे कम्मां च लांदे ते ना कुसै गी लान दिंदे। फिर उइयो बेईमानी दा पैसा ओह् कट्ठा करियै मरी जंदे, ते अग्गें जिसलै उं'दा बेईमानी दा पैसा उं'दा टब्बर प्रयोग करदा, ते उं'दा ते बेड़ा गर्क होए दा होंदा, अग्गें जेह्ड़ा टब्बर होंदा, ओह्दा बी बेड़ा गर्क होई जंदा, क्योंकि बेईमानी दा पैसा होंदा। पैसे दे विच दोश उन्नी देर तक होंदा ऐ, जिन्नी देर तक पैसे गी अच्छे कम्मां च नेईं लाओ। पैसे दा जेह्ड़ा अपनी कमाई विचों दसवां हिस्सा गुरु घर नेईं कड्ढिए, ते उस पैसे दे विच दोश मन्नेआ गेआ। जि'यां जल ऐ, पानी ऐ, पानी विच बी दोश आखे दा, पानी विच बी दोश होंदा, लेकिन जिन्नी देर तक तुसीं सूरज भगवान गी जल नेईं देओ, ते पानी च दोश ऐ। जिसलै सूरज गी तुसीं पानी देई ओड़ेआ, ते ओह् जल दा दोश खत्म करी ओड़दा। शास्त्र ग्रंथ परोए दे ऐ, शिव पुराण दी कथा च स्पष्ट लिखे दा, भागवत च स्पष्ट लिखे दा ऐ। उ'नें आखेआ, "कबीर जो भजन हरि का करते नहीं, करे दान में ढील, उनके धन को खाएंगे वैश्या वैद और वकील।" उं'दे पैसे कंजरियां ने खाने, वकीलां कोल उं'दे पैसे लग्गने, डाक्टरां कोल उं'दे पैसे लग्गी जाने। इसलिए उ'नें बड़ा सुंदर आखे दा, "स्याही बिना खत लिखेआ ना जावे, स्याही बिना खत लिखेआ ना जावे, इन्हां हंजुआं दी स्याही मैं बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे।" मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। श्री राधे, हरि बोल। आखदे, कोई कैंह्दा रब गरीबां दा, कोई कैंह्दा रब गरीबां दा, कोई कैंह्दा रब बदनसीबां दा। कोई आखदा रब गरीबां दा ऐ, कोई कैंह्दा रब बदनसीबां दा। पर हे गुरु जी, तेरा प्यार पाके मैनू इंज लग्गेआ, रब मेरे वर्गे खुशनसीबां दा। जिसी ते गुरु लब्भी गेदा ते उसी ते रब लब्भी गेदा। तेरा प्यार पाके मैनू इंज लग्गेआ, जिद्दां रब मेरे वर्गे खुशनसीबां दा। परमात्मा दे घर अर्जी लानी होवे, चलो अजकल ते कुसै गी मैसेज करना होवे, कोई व्हाट्सएप चली पेदा, फेसबुक चली पेदी, ट्विटर, मतलब सोशल प्लेटफार्म बड़े ऐ, लेकिन उस ईश्वर तक पहुंच पुजानी होवे ते उस ईश्वर दे घर पहुंच कि'यां पुजाई सकने आं? उत्थे ते ना कोई व्हाट्सएप चलदा, उत्थे केह् चलदा? उ'नें आखेआ, डाक बिना खत भेजेआ ना जावे, डाक बिना खत भेजेआ ना जावे, इस मन दी मैं डाक बनावां, आपे गुरु पढ़ लैनगे। मन करदा गुरां नूं चिट्ठी पावां, आपे गुरु पढ़ लैनगे। जी आपे गुरु पढ़ लैनगे, जी आपे गुरु पढ़ लैनगे, जी आपे गुरु पढ़ लैनगे। आखने दा भाव सिर्फ इन्ना ऐ कि ईश्वर कन्नै प्रीति रखनी। जि'यां इक उदाहरण लवो, जि'यां सधारण जगत दे विच कोई मुड़ा होवे ते ओह्दी गल्लबात कोई कुड़ी कन्नै होवे ना, ते उसी 24 घैंटे ओह्दा चिंतन रौंह्दा, हून एह् करा दी होनी ऐ, हून पता निं एह् करा दी होनी ऐ, एह् करा दी होनी ऐ, बार-बार उसी फोन करना, हून एह् करा दी होनी ऐ। बंधुओ, जे ईश्वर कन्नै प्रीति होग ना, ते जि'यां संसार दे बिच लग्गा दा ना कि हून उस समें मेरा प्रेमास्पद जां मेरी प्रियतमा एह् करा दी होनी ऐ, ओह् करा दी होनी ऐ, जिसलै ईश्वर कन्नै प्रीति होई जाग ते सानू बी लग्गना कि मेरा ठाकुर घर बैठे दा ऐ, होई सकदा उसी प्यास लग्गी दी होवे, उन्न पानी पीना होना, होई सकदा मेरा ठाकुर इस समें घर नच्चा दा होवे भजन उप्पर, होई सकदा मेरा ठाकुर घर रोआ दा होवे, उसी मेरी याद आवा दी होवे। ऐसी भावना, ऐसा प्रेम परमात्मा कन्नै करना चाहिदा। इस प्रेम दे विच ही ईश्वर ऐ। प्रेम संसार दा नहीं बोलेआ, प्रेम उसी बोलेआ जेह्ड़ा ईश्वर कन्नै कीता जाए। आखा दे ईश्वर कन्नै कीते दा मोह भी जेह्ड़ा होंदा, ओह् परमात्मा दे घर लेई जंदा। मोह कोई माड़ा थोड़ा ऐ, पर मोह जे परमात्मा कन्नै होवे, प्रेम कोई माड़ा थोड़ा, प्रेम जे कोई परमात्मा कन्नै होवे, अहंकार कोई माड़ा थोड़ा ऐ, अहंकार परमात्मा दे उप्पर होवे कि भगवान ने मिगी शरीर दित्ते दा ऐ, एह् भगवान दी देह ऐ, भगवान मेरे अंदर परमात्मा दा अंश ऐ, मैं भगवान दा ऐ। एह् अहंकार भी सानू परमात्मा दे घर लेई जंदा। गोपियां भी परमात्मा कन्नै इसी प्रकार दी प्रीति करदियां हां। आओ हुन सत्संग भी होई गेआ, कथा भी होई। आओ हुन सारे अपने अपने स्थान उप्पर खड़े होइयै परमात्मा दा इक भजन गाना। आओ सारे नृत्य सेवा करने आं। खड़ो अपने अपने स्थान उप्पर, जरा दिक्खो हुन गोड्डे भला उट्ठने दी कोशिश करा दे ओ ना। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जट्टी आं पंजाब दी, तेरी करतूतां जानदी। कि जट्टी आं पंजाब दी, मैं तेरियां गल्लां जानदी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तू वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। दोनों हाथ उठाकर मस्ती में झूमते हुए गाएं, श्री राधे। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी डाढी ऐ। गन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ। कि गन्ने दा तू साग ढोडा, रोटी आपे खादी ऐ। पर मेरे घर मक्खन चुरा के भी खा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। ते मेरे घर मक्खन चुरा के भी खा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे, जय हो। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर मस्ती में गाते हुए गाएं, श्री राधे। हरि बोल। तेरे बाझों श्यामा साडा लगदा ना जी वे। तूं जित्थे जाके बैह गया ऐ, उत्थे तेरा की वे। ओ जित्थे जाके बैह गया ऐ, उत्थे तेरा की वे। मैं हां दीवानी तेरे नाम दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। जट्टां दी परीत श्यामा हुंदी बड़ी मिट्ठी ऐ। हां, चोरी चोरी श्यामा तुसी यमुना ते जांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। यमुना ते जांदे ओ ते रासां रचांदे ओ। पर मेरे नाल भंगड़ा पा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। हरि बोल श्री राधे। हरि बोल। चोरी चोरी श्यामा तुसी कूंज गली जांदे ओ। चोरी चोरी श्यामा तुसी कूंज गली जांदे ओ। जी कूंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। हां जी, कूंज गली जांदे ओ ते मक्खन चुरांदे ओ। पर मेरे घर मक्खन चुरा के दिखा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जे श्यामा तूं वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। श्री राधे। हरि बोल। हरि बोल। वृंदावन दा, मैं भी जट्टी आं पंजाब दी। मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी, मैं भी जट्टी आं पंजाब दी। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। बालकृष्ण लाल की जय। आओ। संत भगवान दे चरणां च प्रार्थना करिए, अपनी पवित्र वाणी दे नाल भगवान दा सुंदर श्री हरि नाम संकीर्तन श्रवण कराओ। जय श्री राम। हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे। तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीकृष्णाय वयं नमः। बोलो सच्चिदानंद भगवान की, सतगुरुदेव भगवान की। जयकारा माँ शेरावाली दा। बोलो सच्चे दरबार की। संत दर्शन को चलिए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे धरे, कोटि कोटि यज्ञ समान। संत कबीर महाराज कहते हैं, सत्संग के लिए, संत दर्शन करने के लिए जैसे घर से चले, तज माया अभिमान, कि शुक्र है परमात्मा, हमारे गांव में यज्ञ चल रहा है, साथ में यज्ञ में लाभ लेंगे और यथाशक्ति दान भी देंगे। 10-20 रुपया जो भी अन्न से, धन से, मैं देख रहे कोई जैसे जैसे जिसकी सामर्थ्य ला रहे हैं, कर रहे हैं। अभी शरीर भी ठीक है तो चलो सत्संग का लाभ लें। इस स्वभाव से परमात्मा की कृपा से ये संयोग बन रहा। इस भाव से जो घर से आए, आज सुबह माता कह रही थी कि बैठे तो जाता नहीं है, पर सत्संग बिना रह भी नहीं जाता। बड़ा अच्छा लगा। कहती, मैं आज तो घर में भी आती थी, लेकिन मन में आया कि घर में उतना फायदा थोड़ी, शायद माता बीच में बैठी होगी। सोचा कि घर में तो आवाज आती है पर साफ भी नहीं आती, लेकिन इतना फायदा थोड़ी है घर में जितना सत्संग बिच जाके। तो काफी देर की आई हुई माता जी, वहां कुर्सी में बैठी है, सत्संग, वेद मंत्र सुन रही है, हवन के दर्शन कर रही है, संतों के दर्शन कर रही है और सत्संग भी सुन रही है। कबीर महाराज कहते हैं, ज्यों ज्यों पग आगे धरे, एक कदम का कोटि कोटि यज्ञों के समान फल मिलता है। तो आप जब से आए हैं, कोई 8 बजे के आए, कोई 10 बजे के, कोई 11 बजे के, 4-5 बजे तक सब घड़ी आपकी भगवान के लिखी। ज्यों ज्यों पग आगे धरे, कोटि कोटि यज्ञ समान। ना हम बड़े बड़े यज्ञ कर सकते, कोई इतने बड़े बड़े यज्ञ कर सकते? नहीं कर सकते। तीर्थ भी इतना नहीं कर सकते, शरीर ठीक नहीं होता, ना अकेले जा सकते, किसी के पास इतना धन भी नहीं है। लेकिन चलो, गंगा घर में आई है, भगवान की कृपा से ज्ञान रूपी, सत्संग रूपी गंगा बह रही है घर में, तो जा करके स्नान तो करे। जहाँ सुमति वहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति वहाँ दुख निदाना। सुमति अच्छी बुद्धि। विभीषण ने लंका को छोड़ करके रावण के देखा कि ये तो बड़ी विपरीत बुद्धि चल रही है, ये तो बड़ा पाप कर रहा है, इसका संग रह करके तो मैं भी पापी हो जाऊंगा, इसलिए चलो राम की शरण जाते हैं। सुमति इसके लिए कहते हैं कि थोड़ी देर, हम कहते हैं कि चौथी अवस्था में थोड़ा त्याग करने चाहिए, थोड़ा थोड़ा त्याग करने चाहिए। राजा दशरथ ने कान के पीछे बाल सफेद देखा तो सोचा कि अब तो मैं बुड्ढा हो रहा हूँ, ये मौत की घंटी बज रही है, तो अब क्या करूं कि राज को राम को सौंप दूंगा, अब मैं संन्यास लूंगा चौथी अवस्था में। धन्य है राजा दशरथ। हमारे बाल सफेद होते, मेहंदी लगा लेते, पर राम को याद नहीं किया। तो चौथी अवस्था में थोड़ा थोड़ा त्याग, चलो तीर्थों में नहीं जा सकते, बड़े बड़े यज्ञ हवन नहीं कर सकते, लेकिन ज्ञान रूपी गंगा घर में बह रही है, तो आकर के इस गंगा में तो स्नान करे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। सारे खड़े के स्वागत करेंगे। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ॐ मङ्गलम्। सतगुरुदेव भगवान की जय। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी सूरत रब दी मूरत, गुरां दी सूरत रब दी मूरत, रब दा एह् सरूप मैनूं वेख लैण दे। रब दा एह् सरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। इक माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। इक माली बन के आया, मैनूं वेख लैण दे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। जित्थे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। एह् तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। एह् तां तारण वाला आया, मैनूं वेख लैण दे। गुरां दी महिमा गाई न जाए, गुरां दी महिमा गाई न जाए। त्रिलोकी इत्थे झुक जाए, त्रिलोकी इत्थे झुक जाए। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे। रब दा ज्योति स्वरूप मैनूं वेख लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनूं वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनूं वेख लैण। बोलो। श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय नमः। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय नमः। शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय नागेश्वराय। रामेश्वराय नागेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। जय गोविंदा। जय गोपाला। दीनाबंधु। दीनानाथ। दीनाबंधु। दीनानाथ। मेरी डोरी। तेरे हाथ। मेरी डोरी। तेरे हाथ। जय गोविंदा। जय गोपाल। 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 दीनाबंधु। दीनानाथ। दीनाबंधु। दीनानाथ। मेरी डोरी। तेरे हाथ। सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 सीता सीताराम बोलो। राधे राधे श्याम। बोलो, पिता सीताराम बोलो, राधे राधे श्याम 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 बोलो, हरि बोल राम बोल, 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 हरि बोल राम बोल। हरे शंभो। तो एक समय देवऋषि नारद भगवान कोल गे बैकुंठ च। देवऋषि नारद भगवान गी आखन लगे, "प्रभु, मेरा मन भड़कदा रौंह्दा, मिगी शांति नहीं मिलदी। की भड़कदा ऐ?" भगवान आखदे, "पाप करने आह्ले दा मन भड़कदा, पाप करने आह्ले गी शांति नहीं मिलदी। पाप बंदे दे मन गी भड़कांदे, पाप करने कन्नै मन भड़कदा रौंह्दा।" ते नारद ने पुच्छेआ, "भगवान, मी केह्ड़ा पाप कीता? मी ते सारी दिन नारायण नारायण जपदा रौंह्दा।" भगवान आखा दे, "तेरे कोल एह् पाप होया कि तूं अपने इष्ट दी निंदेआ कीती, गुरु दी निंदेआ कीती।" नारद ने भगवान दी बड़ी निंदेआ कीती। जिसले भगवान ने नारद गी बांदर दा मूंह लाई ओड़ेआ, नारद इक बारी आखन लगे, "प्रभु, मैं ब्याह कर लिया।" भगवान ने आख्या, "मेरा भगत है।" भगवान ने उसी बांदर दा मूंह लाई ओड़ेआ। नारद दा ब्याह नहीं होया। फिर नारद ने बड़ी निंदेआ कीती भगवान दी। गुरु दी निंदेआ, अपने इष्ट भगवान दी निंदेआ करने कन्नै पुन्न खत्म होई। इक पुन्न भी नहीं बचदा बंदे कोल। तुसें जिसले थुआड़ा मन भड़के, थुआड़े अंदर भड़कना लगी दी रवे, थुआड़ा मन अशांत रवे, दुखी रवे, ते समझ लैना कोई बड्डा पाप आई गेआ। बड्डा पाप आई गेआ जेह्दे कन्नै मन भड़का दा। पापी बंदे दा मन भड़कदा। उस्सा समें नारद भगवान गी आखा दे, "प्रभु, फिर हून मिगी शांति कि'यां मिलग? मेरे मन गी शांति कि'यां मिलग?" भगवान आखा दे, "तू धरती पर जा, उत्थे 12 ज्योतिर्लिंगें दे दर्शन कर, शिव जी दे दर्शन कर। जित्थै जित्थै कुतै शिव जी दा मंदर ऐ, शिव जी दा स्थान ऐ, शिव क्षेत्र ऐ, उत्थै उत्थै तू शिव जी दा दर्शन कर। जिड्डा मर्जी पाप होए, शिव जी दा नाम जपने कन्नै, शिव जी दे दर्शन करने कन्नै पाप खत्म होई जंदा। भगवान ने आखेआ, "सतनाम दा पाठ कर, रोज शिव जी दा 100 नाम जपा कर।" जि'यां इत्थै रोज सतनाम दा पाठ होआ दा, 100 नाम कन्नै बिल पत्तर चढ़ाई जा दी ऐ शिव जी गी। किन्ने रस्सें कन्नै शिव जी दा स्नान होआ दा, किन्नी पूजा होआ दी, रुद्री दे पाठ चला दे, रुद्री दे पाठ कन्नै हवन होआ दा। मतलब, भगवान विष्णु ने नारद गी आखेआ कि जित्थै जित्थै शिव दे स्थान न, शिव क्षेत्र न, शिव जी दे मंदर न, शिव जी दे ज्योतिलिंग न, उंदे दर्शन कर ते 100 नाम शिव जी दा रोज जपा कर, तेरे पाप खत्म होई जागे, तुगी फिर शांति मिलेगी। शिव जी दी कथा सुना कर। तो फिर ओह् नारद इस धरती पर आए। धरती पर आनियै जित्थै जित्थै शिव जी दे मंदर हे, मुख्य मंदर जेह्ड़े 12 मंदर न शिव जी दे, 12 गै ज्योतिलिंग न। मंदर ते बड़े न शिव जी दे, पर मुख्य 12 न, जित्थै शिव जी प्रकट होए, जि'नें शिवलिंगें च शिव जी प्रकट होए, ओह् 12। नारद शिव जी दे दर्शन करदे, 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 करदे जिस समें सारे दर्शन करियै, काशी गंगा स्नान करियै, विश्वनाथ दे दर्शन करियै, फिर उ'नें शिव जी दी कथा सुनी, अपने पिता ब्रह्मा कोल शिव पुराण सुनेआ, जेह्दे कन्नै नारद गी शांति मिली, नारद दा मन भड़कना बंद होई गेआ, जेह्ड़े पाप होए दे हे, ओह् खत्म होई गे। जिसलै साढ़े बी पाप खत्म होङन, सानू बी शांति मिलग। पापें कन्नै ते मन भड़कदा ऐ बंदे दा। जिन्ने जिन्ने पाप होङन, इन्ना मन भड़क, जिन्ना जिन्ना बंदा पुन्न करग, उसी शांति मिलदी जाग। महाभारत विच बी कथा औंदी कि जिसलै पंज पांडवें कौरवें गी मारियै ते राज लेआ, ते उ'नेंगी नींदर नहीं औंदी। सारी सारी रात जागदे रौंह्दे हे ते इ'यां भड़कदे रौंह्दे हे। इक दिन युधिष्ठिर ने मार्कंडे ऋषि गी पुच्छेआ, "गुरुदेव, मिगी रातीं नींदर नहीं औंदी, सारी रात मिगी इ'यां डर लगदा रौंह्दा, मन भड़कदा रौंह्दा।" तो मार्कंडे ऋषि ने आखेआ कि तुगी बी पाप लग्गी गेदा ऐ, क्योंकि तेरे कोल मामे मरी गेदे, ताए मरी गेदे, चाचे मरी गेदे, गुरु मरी गेदे, ओह् पाप तुगी लग्गे दा। पुत्तर, पोतरे, जुआई सब मरी गेदे तेरे हत्थे। ओह् पाप जेह्ड़ा लग्गे दा, ओह् तुगी सौन दिंदा? पाप ते बंदे दी नींदर खोही लैंदा। तो युधिष्ठिर ने पुच्छेआ, "महाराज जी, फिर मिगी शांति कि'यां मिलग? मी केह् करना राज, जे मेरे मना च शांति गै नेईं? बड़ा सैल अस घर बनाई ओड़गे, ते जे उस घरा बिच शांति नेईं होवे, ते उस घरा सैल गी असें केह् करना? घर बी सैल तां गै मजा रौह्ने दा होंदा जे घरा बिच सुख शांति होवे। ते जे घरा च सुख शांति नेईं होवे, बड़ा सोह्ना बनाई ओड़ेआ, रोज कला कलेश पेदा होवे, ते फिर उस घरा गी केह् करना?" इस करियै भगवान पांडव पुच्छा दे, "प्रभु, फिर सानू कि'यां शांति मिलग?" ते मार्कंडे ने बी इ'यै आखेआ कि जा शिव जी दे दर्शन करो, शंकर भगवान दे दर्शन करो। शंकर भगवान दे दर्शन करने कन्नै पाप, बड्डे कोलू बड्डा पाप बी खत्म होई जंदा। शिव जी दी कथा सुनने कन्नै बंदे गी शांति मिलदी, शिव जी दी पूजा करने कन्नै बंदे गी ठंड पौंदी। जि'यां जि'यां अस शिवलिंग उप्पर जल धारा चढ़ागे, साढ़ा मन ठंडा होंदा जाग। जि'यां शिव जी पर जल पौंदा जंदा, ते साढ़ा अंदर जेह्ड़ा ओह् ठंडा होंदा जंदा। तुस चैक करी लैओ कुतै, जिसलै तुस शिव जी पर जल चढ़ागे, थुआड़े अंदर शांति मिलेगी, क्योंकि परमात्मा दा कनैक्शन आत्मा कन्नै ऐ। साढ़ी आत्मा गी सुख मिलदा। तो मार्कंडे ऋषि ने भी पांडवें गी इ'यै आखेआ कि जाओ शिव जी दे दर्शन करो, तुसें गी पाप खत्म होङन, शांति मिलग। भगवान विष्णु ने भी नारद गी इ'यै आखेआ, जाओ शिव जी दे दर्शन करो। ते एह्दे कोलू बड्डे शिव जी दे दर्शन केह् न? शिव दा जग चला दा, शिव दी जगशाला त्यार होई दी, मुख्य पूजा जेह्ड़ी ओह् शिव दी होआ दी। एह् साक्षात भगवान शिव दे प्रकट न इत्थै, ओह्दे दर्शन होआ दे, शांति मिला दी। नेईं ते इस घोर कलयुग दे विच ते बंदा इ'यां जला दा, फकोआ दा। लेकिन दो घड़ियां भगवान दे चरणें च बेहियै बंदे गी शांति मिलदी, सुख मिलदा। तो फिर मारकंडे ने आखेआ कि तुस केदारनाथ दर्शन करी आओ। ज्योतिर्लिंग ऐ केदारनाथ, उत्थै दर्शन करी आओ। एह् जेह्ड़े ज्योतिर्लिंग न, साक्षात शिव जी दा रूप होंदे। जाओ उत्थै दर्शन करो, थुआड़े पाप खत्म होई जान। बड्डे कोलू बड्डा पाप भी जेह्ड़ा केदारनाथ जाइयै खत्म होई जंदा। ते ओह् पंज पांडव कांशी दा चले ते केदारनाथ गे। एह् जेह्ड़ा केदारनाथ दा मंदर ना, एह् पांडवें बनाया। पंजे पांडव चली पे शिव जी दे दर्शन करने वास्ते। जिसलै गुप्त कांशी पुज्जे तो 20 किलोमीटर पिच्छे केदारनाथ, 20-22 किलोमीटर, तो शिव जी ने उत्थै दर्शन दित्ते। कुछ जगह ऐसी है ना जित्थै शंकर भगवान प्रकट न। शंकर भगवान ने उत्थै दर्शन दित्ते। कैह्दे रूप च? नंदी दे रूप च, बड़ा बड्डा बैल दे रूप च शिव जी ने दर्शन दित्ते। युधिष्ठिर भीमसेन गी आखा दा, भीमसेन, ढग्गे ते बड़े बड़े दिक्खे, पर एह् पैह्ला ढग्गा दिक्खेआ, एड्डा बड़ा ढग्गा। ते ओह् ढग्गा नेईं ही, ओह् शिव जी ही। खरै केह्ड़े रूप बिच उ'न्न आई जाना? जेह्ड़ा इन्नी दुनिया गी बना दा, ओह् अपना आप बी बनाई लैंदा। बड़े बड्डे बैल दे रूप विच दर्शन दित्ते जिसले, ते महाराज जी, उस्सा समें युधिष्ठिर सोचन लगा कि एह् ढग्गा निं ऐ, ढग्गे दे रूप च कुतै शिव जी निं होए जिदे अस दर्शन करन जा दे आं। फड़ो इस ढग्गे गी। पंजे पांडव उस ढग्गे गी फड़न लगे। ओह् ढग्गा कदें सपदा जा दा, कदें प्रकट होंदा जा दा, कदें सपदा जा दा, कदें प्रकट होंदा जा दा। भीमसेन मगर दौड़ा दा हा। जिसले केदारनाथ पुज्जे, जित्थे मंदर बने दा, उत्थे ओह् ढग्गा जमीन च धसी गेआ, अगला पासा ओह्दा। इन्नी इन्नी मुंडी जेह्ड़ी ओह् जमीना च धसी गेई ते पिछला पासा ओह्दा अजें बाहर ऐ। भीमसेन ने ओह्दी दुंब फड़ी लेई, उस ढग्गे दी। दुंब फड़ियै जिसले खिच्चेआ, भीमसेन च बड़ा जोर हा, 10,000 हाथी दा बल हा। जिसलै दुंब फड़ियै खिच्चेआ ना, ते ओह् जेह्ड़ी मुंडी ऐ ना, धरती च चली गेदी, ओह् जाई पशुपतिनाथ नेपाल दे विच निकली। ते जेह्ड़ा पिछला पासा धड़ ऐ, ओह् केदारनाथ रेही। अज्ज बी तुस केदारनाथ जाओ ते ओह् शिवलिंग निं ऐ, ओह् बैल दा पिछला पासा। ओह् बैल दा पिछला पासा, इ'यां पूरा बैल गै ओह्, पूरी मन ऐ, पूरा सब कुछ ऐ। ते मुंडी जेह्ड़ी ऐ, ओह् जाई पशुपतिनाथ। दो शिवलिंग बनी गे, इक केदारनाथ, इक पशुपतिनाथ। शंकर भगवान प्रकट होइयै असली रूप च आखन लगे, "जाओ पांडवो, तुसें मिगी पहचानी लेआ, अज्ज दे बाद थुआड़े पाप खत्म। जाओ, तुसें गी शांति मिलग, हुन मजे कन्नै राज करो, क्योंकि मेरे दर्शन करियै बड्डे कोलू बड्डा पाप भी बंदे दा स्वाहा होई जंदा।" शंकर भगवान दे दर्शन करियै। तो पांडवें दे भी मतलब पाप शिव जी दे दर्शन करियै खत्म होए। तो मैं सना दा हा कि इक बारी चंद्रमा गी पाप लग्गी। चंद्रमा गी केह् पाप लग्गा? चंद्रमा सुंदर बड़ा हा, सैल बड़ा हा। कोई भी कोई मिसाल देवे ते आखदे नी कि तू चंद्र जैसा सैल है, सोहना। चंद्रमा सोहना बड़ा, लेकिन चंद्रमा गी सराप होई गेआ। सराप केह् होआ कि इक समें शिव जी दे पुत्तर गणेश, शिव जी दे दो पुत्तर न, कार्तिकेय ते गणेश। शिव जी दे पुत्तर गणेश जेह्ड़े निक्के पुत्तर हे, उसी शिव जी ने पढ़ने वास्ते भेजेआ। जि'यां अस बच्चे अपने स्कूल पढ़न भेजने, उ'नें दिनें स्कूल केह्ड़े होंदे हे? गुरुएं गै पाठशाला खोह्ली दियां होंदियां। जिन्ना चिर बच्चे ने पढ़ना, गुरुएं दे घर गै रौह्ना ते गुरुएं दी गै सेवा करनी, गुरुएं कोल गै रौह्ना। ते पैह्ले उस मौके लोकें दी, ऋषियें मुनियें दी उम्र बी भाई हजारां साल होंदी ही, पर ओह् इ'यां कक्खें दी कुल्लियें च गै रौंह्दे। में इक स्हाब लाया कि कुल्लियें दे बिच शांति होंदी ते इन्नी टैंशन निं होंदी। मकानें च सड़ी टैंशन। एह् जदुआं दे अस इत्थै कुल्लियें च रवा दे आं, कोई चिंता गै निं, ना ब्हारी मारने दी, ना पकाने दी, ना खाने दी। सच में आखां, ते नेईं ते घरें च तुस सवेरे शुरू होवो, पोचे मारो, ब्हारियां मारो, उ'नेंगी इद्धर करो, इद्धर करो। सड़ी टिंसा सामी सिद्धा कम्म गै निं मुकदा घरें च, सड़ी चिंता। ते जदुआं दे इत्थै कुल्लियें च रवा दे आं, कोई चिंता ही, ब्हारी मारने आह्ली जगह ही कोई निं। में तां स्हाब लाया कि जेह्ड़े साढ़े ऋषि मुनि होंदे हे, ओह् बिल्कुल स्हेई कुल्लियें च इस करियै रौंह्दे हे कि चिंता निं ही होंदी उ'नेंगी, टैंशन निं ही होंदी, ओह् भजन करदे हे मालक दा। असें लोकें सारी उम्र मकान बनांदे लाई ओड़े। सारी उम्र लग्गी जंदा मकान बनांदे, जिसलै रौह्ने दा टैम आंदा ते सीताराम होई जंदा। सड़ी चिंता पाई ले, सड़ी टैंशन पाई ले। ओह् ऋषि स्हेई हे, बिल्कुल अच्छे हे ओह् साधु लोक। मिगी पता लग्गा कि वाकया भी ओह् तां शांत होंदा हा, क्योंकि निक्की जेही कुल्ली बनाइयै ते बिच राम राम जपदे। ते इन्नी हारी कुल्ली जे कुतै सड़ी फकोई बी जाए ते तां बी कोई चिंता नहीं, टैंशन गै कोई नहीं। तो इस करियै शिव जी ने अपने पुत्तर गणेश गी कुत्थै भेजेआ पढ़न? पराशर ऋषि कोल। पराशर ऋषि वेद व्यास दे पिता, वशिष्ठ जी दे पोतरे, गुरु वशिष्ठ दे पोतरे पराशर ऋषि दे घर अपने निक्के पुत्तर गी पढ़न भेजेआ। कन्नै गुरु बनाई लै उसी ते कन्नै पढ़ लै, क्योंकि गुरु बगैरा ते गति गै नहीं है। आखदे नी, "गुरु बिना भव निधि तरहि न कोई, जो बिरिंचि शंकर सम होई।" गीता भी साढ़ी आखदी कि बेगुरेआ बंदे गी ते कोई थाह्रा गै नहीं है, ओह्दा ते कीते दा निष्फल, सब कुछ निष्फल है। दान, स्नान, पुन्न सब निष्फल। तो शिव जी ने अपने पुत्तर गी पराशर ऋषि कोल भेजेआ पढ़ने वास्ते, गणेश गी। होर भी बड़े विद्यार्थी उत्थे पढ़दे हे, गणेश भी पढ़ने चली गे। जिसलै विद्यार्थी पढ़दे हे पराशर ऋषि कोल, ते उत्थे पराशर ऋषि ने गणेश गी पढ़ाया, गुरु बने। उत्थे इक जख चूहा बनियै ना, ते बड़ा तंग करदा हा गुरु। इक चंगा चूहा रौंह्दा हा गुरु महाराज दी कुल्ली च। इत्थे बी न्यौल फिरा दे होंदे इ'यां इ'यां, शामी ओह् रातीं शुरू होई जंदे। अस दिनें शुरू परिक्रमा करा दे, न्यौल इत्थे रातीं शुरू होई जंदे। तो में सना दा हा, इक बारी कुसै ने बड़ा मार्बल प्लेटां टैलां लाइयै ते मकान बनाइयै ते फिर उन्न गृह प्रवेश करना हा ते सारे रिश्तेदार सद्दे, सारे कार्ड भेजेआ ते धाम कीती, डिनर लंच कीता। भाई मकान बनाया ते सारे आए। जिसलै सारे रिश्तेदार आए, सारा मकान उन्नै पक्का करी ओड़े दा, कुतै कच्ची जगह नहीं छोड़ी। ते सारा पक्का मकान, रिश्तेदारें गी सद्देआ, पुच्छेआ, "भाई सनाओ भाई, कोई मकाना च कमी ते नहीं रेही?" सारे आखन, "बहुत बधिया, बहुत बधिया।" सारे गै खाइयै गे ते सारे मबारखां देइयै गे, पर इक चूहा हा उत्थै, ओह् बड़ा दुखी। घरा दे मालका ने पुच्छेआ, "यार, सारे खुश होइयै जा दे, पर चूहा कैह्ली रोआ दा?" चूहे गी पुच्छेआ, "भई, तूं सुखी है नी मकान दिक्खियै?" आखन लगा, "में बड़ा दुखी।" उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "कच्ची जगह गै कोई निं, में रुट्ट कुत्थै कड्ढां?" दिक्खो, चूहा आखा दा, "में ते दुखी होई गेआ, भई कुतै कच्ची जगह होंदी ते मेरी रुट्ट बनाने दी जगह होंदी, एह् सारा पक्का मकान होई गेआ।" जिन्ना मर्जी अस करगे, लेकिन सारें गी खुश थोड़ी करी सकने। खुश ते राम जी बी नहीं करिए कुसै गी। लेकिन इस जगत गी खुश कोई नहीं करियै गया, पर इस जगत गी खुश करने कोलू बेहतर एह् ऐ कि अस जगदीश गी खुश करचै, भगवान गी खुश करचै, पूजा करियै, भक्ति करियै। जे भगवान खुश होई गेआ ते साढ़ा लोक भी बनी गेआ ते परलोक भी बनी गेआ। साढ़ा लोक भी बनी गेआ, परलोक भी बनी गेआ। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे, हरि ओम, हरि बोल, जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। हरि बोल। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। पगलो कला च खोई, चुपचाप बैठ रोई। सगलो कला च खोई, चुपचाप बैठ रोई। कोई अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। शंकर भगवान की। तो गणेश गुरु कोल पढ़न गे। उत्थे इक चूहा रौंह्दा हा गुरु दी कुल्ली च। उस चूहे ने बड़ा आतंक मचाए दा। ओह् चूहा नहीं ऐ, ओह् देवता। जक्ख देवता गै होंदे। इक बारी इ'यां कोई ऋषि मुनि कुंभ स्नान करा दे हे ते उ'नें कपड़े खोह्ले दे हे, कंढे नदी ते स्नान करा दे हे। ते जक्ख ने सोचेआ, इ'यां नकली साधु होने, ओह् उं'दियां धोतियां संभाली बैठा। उ'नें साधुएं जिसलै दिक्खेआ कि इक देवता होइयै ते तूं साढ़ा मजाक लै दा, उ'नें सराप देई ओड़ेआ, जा चूहा बनी। ओह् साधुएं दे सराप कन्नै देवता गै चूहा बने दा हा, जक्ख गै चूहा बने दा। हून चूहा बनियै ते ओह् ओह्दे पराशर ऋषि दे आश्रम च रौंह्दा हा। जेह्ड़े उत्थै विद्यार्थी पढ़दे हे, उं'दियां धोतियां कुतरी ओड़दा। चूहे ने कपड़े गी कुतरना होंदा। विद्यार्थी दियां रोज धोतियां ओह् लीरो लीर करी ओड़दा। हालांकि धोतियें च उसी केह् लब्भा दा हा, पर ओह्दा कम्म ऐ कुतरना। सारे विद्यार्थी इक दिन गणेश गी आखन लगे, "गणेश, मड़ा चूहे ने बड़ा दुखी कीता, साढ़ियां धोतियां रोज कुतरी ओड़दा। बड़े दुखी होए आं, नमीं नमियां धोतियां, कपड़े, कुर्ते पाड़ी ओड़दा ऐ।" चलो, गणेश बख्शदे रेह्। इक दिन उन्नै गुरु दियां धोतियां फाड़ी ओड़ियां, उस चूहे ने। गुरु महाराज दी धोतियां कुतरी ओड़ियां। जिसलै गुरु दे कपड़े कुतरी ओड़े ते गुरु दा मन दुखी होया। जिसलै गुरु दा मन दुखी होया ते गणेश गी गुस्सा चढ़ी। गणेश ने सोचेआ, चेले दे होंदे गुरु दुखी होई जाए ते ओह् चेला कैह्दा? जे चेले दे होंदे गुरु महाराज दुखी होन ते ओह् चेला कैह्दा? गणेश ने सोचेआ, गुरु महाराज दियां धोतियां इन्न फाड़ियां न। गणेश ने उस चूहे गी फड़ी लेआ। ओह् चूहा कुसै कोलू खड़ोंदा नेईं हा, चंगा पले दा चूहा हा। है चूहा नेईं ही, देवता गै चूहा बने दा हा। गणेश ने कुसै कोलू खड़ोंदा नेईं ही, उ'आं गणेश ने फड़ी लेआ। जि'यां गणेश ने उस चूहे गी फड़ेआ ना, ते ओह् चूहा ते मरी गेआ। चूहे बिच्चों इक देवता प्रकट होई। उस चूहे दी मुक्ति होई। ओह्दे चों बड़ा सुंदर देवता निकलेआ, मुकुट लग्गा, बड़ा शैल देवता। उन्न गणेश गी चार परिक्रमा दित्तियां, परिक्रमा दे जान लगा स्वर्ग गी। गणेश ने पुच्छेआ, "यार, दस्स पैह्लें तूं है कौन? मी ते चूहे गी फड़ेआ ते चूहा मरी गेआ, देवता निकलेआ, तूं कौन आ?" उन्नै आखेआ, "महाराज, मी है देवता। मी इक बारी संतें दियां धोतियां चुक्कियां, संतें मिगी सराप देई गेआ कि तूं चूहा बनी गेआ। अदुआं दा में चूहा बने दा हा, चूहे दी जून चढ़ी गेदा हा। लेकिन फिर में उ'नें साधुएं दे पैर फड़ियै माफी मंगी, 'महाराज जी, इस चूहे दी जून चों मिगी कदूं मुक्ति?' उन्नै आखेआ, 'जिस दिन कोई राम जपने आह्ला बंदा, राम जपने आह्ला बंदा ते दर्शन करगा तूं, जिस दिन राम राम जपने आह्ला स्पर्श करग, तेरी चूहे दी जून चों मुक्ति होई जाग, फिर देवता बन।'" ते गणेश कोलू बद्ध राम नाम कु'न जपे दा? राम नाम जपने कन्नै गै ते सारे देवतें च पूजा होंदी ऐ ओह्दी, राम नाम जपने कन्नै। तो आखदे उस्सै समें ओह् चूहा केह् आखन लगा, ओह् देवता केह् बोलेआ? गणेश ने आखेआ, "हून तूं फिर जा सुर्गा गी, तेरी मुक्ति होई गेई।" आखदा, "महाराज, स्वर्ग जाइयै केह् करङ? मुड़ियै देवता बनङ ते देवता बनियै मुड़ियै कुतै संत दा अपराध करङ ते फिर कुसै नीच जोनी च चली जाङ। महाराज जी, थुआड़े स्पर्श करने कन्नै मेरी मुक्ति होई ऐ। मेरा मन करा दा कि हून में चूहा गै रवां ते तुस मेरे उप्पर सुआरी करो। में सदा सदा चूहा बनी रवां, तुसें झूटे दिंदा रवां। हून में देवता नहीं बनना, हून में चूहा गै बनी रौह्ना।" गणेश भगवान ने ओह्दे उप्पर फिर जल तरौंकेआ ते उसी चूहा बनाई ओड़ेआ। इस करियै गणेश कैह्दे उप्पर सुआरी करदा? चूहे दे उप्पर। कैह्दे उप्पर? तुस गांदे नहीं ऐ, "मूसे की सवारी", मूसा चूहे गी आखदा। ओह् चूहा नहीं ऐ, ओह् देवता गै चूहा बने दा, गणेश गी झूटे देआ। ओह् गणेश दा वाहन बनी गेआ, ते मी गणेश गी झूटे देने ने, शिव जी दे पुत्तर गी। जिसलै विद्या पूरी होई गेई, पूरी विद्या जिसलै होई गेई ते गणेश ने, गुरु ने आखेआ, "हून तू जा, पढ़ी लेआ, जा हून अपने माता पिता कोल कलाश उप्पर।" ते गणेश ने आखेआ, "महाराज, गुरु दक्षिणा केह् देआं में तुसेंगी?" उन्नै आखेआ, "गुरुएं दा कम्म होंदा पढ़ाना, दक्षिणा लेई थोड़े पढ़ांदे, तू जा।" हून गणेश जेह्ड़ा ओह् चुग्गे उप्पर जा दा। जेह्दी गड्डी ही, उ'ऐ उस्सै गड्डी उप्पर जाना। हून चुग्गे उप्पर बेहियै ते अपने कलाश उप्पर जान लगा। ते चुग्गे दे, तुसेंगी पता, चुग्गे ने केह् चलना धरती उप्पर? जे कोई बिल्ली लब्भी गेई ते फिर उसी सपने पाना। चुग्गे उप्पर बेहियै जा दा हा, बाकी देवते दे बड्डे बड्डे वाहन हे, ते गणेश जिसलै चुग्गे उप्पर जा दा हा ना, ते सारे देवते हस्सा दे हे स्वर्ग दे विच कि दिक्ख, कैह्दे उप्पर जा दा ऐ। बाकी आह्ले देवते ते हस्सियै साइड होई गे, पर चंद्रमा जोरी जोरियै गड़ाके मारा दा। एह् जेह्ड़ा चन्न ऐ ना, मजाक करा दा हा गणेश दा, दिक्ख चुग्गे उप्पर जा दा, जोरी जोरियै गड़ाके मारा दा हा। कैह्ली? कि चंद्रमा गी अभिमान हा कि मैं बड़ा सुंदर आं, बड़ा सैल आं। ते आखदे अभिमान बी निं बंदे ने करना चाहिदा, ना सुंदरता दा, ना पैसे दा। अज्ज गै बंदा बमार होई जाए, खट्टा पर पेई जाए, ते कैह्दा सुंदर ऐ? ते पैसे दा बी निं करना चाहिदा। जेह्ड़े पैसे आह्ले अज्ज दिक्खेओ ध्याड़ियां ला दे, एह् सब भगवान दी माया दित्ती दी ऐ उन्नै, ओह्दी दित्ती दी चीजा दा असें सदुपयोग करना, अभिमान निं करना। ते चंद्रमा गी अभिमान होई गेआ कि मैं सुंदर आं, मेरा वाहन बी अच्छा ऐ, एह् चूहे दी सुआरी करा दा ते आपूं बी सैल हैनी। एह् घमंड आया। जिसलै चंद्रमा ने मजाक कीता ना गणेश गी, गणेश गी गुस्सा चढ़ेआ, उन्न चंद्रमा गी श्राप देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "जा, अज्ज दे बाद च जेह्ड़ा भाद्रो म्हीने दी कृष्ण पक्ष दी चौथी गी तेरे दर्शन करग, ओह्दे उप्पर कलंक लग्गग।" इस करियै भाद्रो म्हीने चंद्रमा दा लोक दर्शन नहीं करदे। भाद्रो म्हीने दी जेह्ड़ी चौथ होंदी ऐ, चौथ आह्ले दिन गणेश दा जन्म होए दा। भाद्रो म्हीने दी चौथी गी जेह्ड़ा चंद्रमा दिक्खे, ओह्दे उप्पर कलंक लगदा। भगवान कृष्ण ने दिक्खेआ हा ते ओह्दे उप्पर चोरी दा कलंक लग्गेआ। तां करियै भाद्रो म्हीने दी चौथी गी लोक चंद्रमा नहीं दिखदे। ते दूआ श्राप दित्ता गणेश ने कि जा, तेरी सुंदरता खत्म होई जाए, तू काला स्याह होई जाए, तुगी कोढ़ पेई जाए, क्योंकि तुगी सुंदरता दा अभिमान ऐ। जि'यां श्राप लग्गा, इ'यां चंद्रमा दी सुंदरता खत्म होई गेई, कोढ़ पेई गेआ, गली गेआ। चंद्रमा च कोई प्रकाश गै नहीं रेहा, कोई सुंदरता गै नहीं रेही। बस जिसलै बंदे गी बमारी लग्गी ऐ ते फिर बंदा अंदर बाहर निकलने जोड़ा थोड़े रौंह्दा। दिनों दिन चंद्रमा दी सुंदरता खत्म होई गेई। जिसलै चंद्रमा दी सुंदरता खत्म होई गेई, ते जिसलै चंद्रमा गै नहीं चढ़ग, ते सृष्टि कि'यां चलग? कुछ ऐसियां औषधियां न, फसलां न, जेह्ड़ियां चंद्रमा दे प्रकाश कन्नै गै होआ दियां न। कुछ सूरज दे प्रकाश कन्नै फसलां होआ दियां। एह् सूरज, चंद्रमा जेह्ड़े, इ'यै ते फसलें गी पैदा करदे न। ते जिसलै चंद्रमा गै चढ़ना बंद होई गेआ, ते हाहाकार मची गेई। सारे देवता कट्ठे होई गे, ब्रह्मा कोल गे। सारे आखन लगे, "महाराज, चंद्रमा गी श्राप लग्गी गेआ, गणेश ने देई ओड़ेआ, ओह्दी सुंदरता खत्म होई गेई, ओह्दा कोई मूंह गै नहीं दिक्खा दा ऐ, उसी कोढ़ पेई ऐ।" चिंता बनी गेई संसार, हाहाकार मची गेई, भी चंद्रमा नहीं चढ़ग ते फसलां कि'यां होङन? सारे देवता ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा ने उसलै चंद्रमा दी पत्नी रोहिणी गी आखेआ, जेह्ड़ी चंद्रमा ते रोगी होई श्राप कन्नै, ओह् ते खत्म गै होई गेआ, ओह्दी सुंदरता गै खत्म होई गेई, रोग लग्गी गेआ। फिर ब्रह्मा ने आखेआ कि जे कदें चंद्रमा दी पत्नी रोहिणी गणेश दा व्रत करे, निराहार व्रत करे, पानी भी नहीं पिए, बिल्कुल निराहार व्रत करे चौथी गी, इन्ने धड़ी हर चौथी गी व्रत करदा रवे, जिन्ने धड़ी गणेश खुश नहीं होवे, तो महाराज जी, फिर जाइयै एह्दी सुंदरता वापस आई सकदी ऐ, फिर जाइयै चंद्रमा गी फिर सुंदरता प्राप्त होई सकदी ऐ। जिदा अपराध कीते दा उ'ऐ माफ करे। ते फिर चंद्रमा दी पत्नी रोहिणी ने हर चौथी गी व्रत करना, ओह्दा, गणेश भगवान दा। भाद्रो म्हीने दी चौथी गी श्राप लग्गा। ते एह् कत्ते म्हीने दी चौथी अज्ज। भादरों, अस्सू ते कत्ता, 2 म्हीने लगातार उसदी पत्नी ने गणेश दा पूजन कीता, लगातार गणेश दी अराधना कीती। ते गणेश भगवान बड़े सब तो पैह्ले पूजनीय न, जे उ'नेंगी निं पूजो ते कोई कम्म सफल गै निं होंदा। तो इस करियै समां थोह्ड़ा, नेईं ते में एह् बी कथा सनां। उस्सा समें अज्जा आह्ली चौथ, एह् जेह्ड़ी अज्ज चौथ ऐ, इसी अस करवा चौथ आखने। अज्ज आह्ली चौथ, चौथ जेह्ड़ी ऐ गणेश दा दिन ऐ, हर चौथी गी गणेश दा बर्त होंदा। गणेश भगवान ओह्दे पर खुश होंदे जेह्ड़ा चौथी दा बर्त करे। अज्ज आह्ला दिन ऐ, चंद्रमा दी पत्नी रोहिणी ने करवा चौथ दा बर्त रक्खे दा, पानी बी निं पीता। कैह्दे लेई? अपने पति दी लंबी आयु लेई, अपने पति दी सुंदरता लेई, अपने पति गी तंदरुस्ती लेई, कि मेरा पति जेह्ड़ा ऐ तंदरुस्त होग, सुंदर होग, तो मेरा बी जीना सफल ऐ। ते जे मेरा पति गै रोगी होई गेआ, बमार होई गेआ, कोढ़ी होई गेआ, ते मेरी सुंदरता किस लेखे? मेरी सुंदरता ते मेरे पति कन्नै ऐ। ते रोहिणी ने जिसलै गणेश भगवान दा व्रत कीता, सारा दिन पानी बी निं पीता, बस गणेश दी पूजा करदी रेही। अज्ज आह्ले दिन गणेश दी पूजा करनी चाहिदी, चौथ गी गणेश भगवान दी अराधना करनी चाहिदी। जिसलै महाराज जी गणेश भगवान दा व्रत करदी रेही, रोहिणी पत्नी ओह्दी, अपने पति दे सुहागे लेई, अपने लेई, पति दी सुंदरता लेई, पति दी रोग मुक्ति लेई, तो जिसलै उ'नें व्रत कीता गणेश दा, गणेश भगवान प्रसन्न होए, खुश होए, प्रगट होए, आखन लगे, "देवी, तेरे व्रत उप्पर, तेरी पूजा उप्पर मैं प्रसन्न होया, कोई वरदान मंग।" ते उस्सा मौके रोहिणी ने वरदान मंगेआ कि प्रभु, मिगी एह् वरदान देओ कि मेरा पति ठीक होई जाए, मेरे पति दी लंबी आयु होवे, मेरा पति फिर ओकड़ी सुंदरता मिली जाए जेह्ड़ी उसी पैह्ले ही, मेरा पति लंबी आयु गी प्राप्त करे, मेरे पति दी कदें मृत्यु नहीं होवे, क्योंकि पति कन्नै पत्नी दा जीवन ऐ, मेरे पति गी सुंदरता प्राप्त होवे। दूसरा, जदुआं दा तुसें श्राप दित्ते दा ऐ कि चंद्रमा दा कोई मूंह नहीं दिक्खग, प्रभु, जे मेरे पति दा कुसै ने मूंह गै नहीं दिक्खेआ, ते प्रभु फिर किस कम्मा? उस्सा मौके गणेश भगवान खुश होए, उन्नै आखेआ, "जा देवी, अज्ज दे बाद च जेह्ड़े लोक करवा चौथ दा व्रत करङन, जेह्ड़ियां स्त्रियां निराहार रौह्ङन, पूरा व्रत करङन, उ'नें लोकें दी पति दी लंबी आयु लेई, पति दी लंबी आयु लेई, पति दी सुंदरता लेई, पति दे रोग मुक्त लेई।" इस करियै हर स्त्री जेह्ड़ी ओह् व्रत करदी ऐ करवा चौथ। और उन्नै आखेआ कि जाओ, चंद्रमा करवा चौथ आह्ले दिन जि'यां स्त्री चंद्रमा दा मूंह दिक्खा करियै ते फिर अपना व्रत पुआरा करो, चंद्रमा दे दर्शन करियै अपना व्रत जेह्ड़ा ऐ उसी ओह् पुआरा करो। फिर चंद्रमा दा लोक मुख दिखङन, फिर चंद्रमा उ'ऐ लेआ सुंदर होई जाग जि'यै लेआ पैह्ले सुंदर हे, फिर चंद्रमा रोग मुक्त होई जाग। गणेश ने वरदान देई ओड़ेआ। तो इस करियै अज्ज चंद्रमा दा मुख दिक्खेआ जंदा ऐ ते फिर व्रत पुआरेआ जंदा ऐ। कैह्दे लेई? अपने पति दे सुहागे लेई, पति दी लंबी आयु लेई, पति दे तंदरुस्त लेई और पति दी रोग मुक्ति लेई। इस करियै एह् व्रत, साढ़े जिन्ने त्यहार न, ओह्दे च सनातन धर्म च उं'दी इतिहास न, कथा न, हर त्यहार दी। इसलेई व्रत होंदे पूजा पाठ लेई, कि व्रत आह्ले दिन पूजा पाठ करना, भगवान दा भजन करना, ईश्वर दा भजन करना, ओह्दे कन्नै फिर ज्यादा फल प्राप्त होंदा। तो इस करियै अज्ज पंजमें, छेमें दिन दी कथा खत्म होई गेई ऐ जग्गे दी। एह् जग्ग 23 तरीक सिद्धा चलना, 3 दिन रेही गे न हून। तो अज्ज सारा दिन दा थुआढ़ा व्रत बी चला दा, तो इस करियै मैं थोह्ड़ी जेही सूचना देई लैङ, जिनें लोकें अज्ज सेवा दित्ती ऐ, ओह्दे बाद फिर आरती करने आं। आरती दे बाद च जिनें लंगर खाना, ओह् लंगर खाई लैओ, जिनें कोई इ'यां भगवान दा परिक्रमा करनी, ओह् परिक्रमा, भंडारा होई जाग, जेह्ड़ा लास्ट बड्डा भंडारा होग। तो एह् सूचना ऐ। ते जेह्ड़े नेईं बेचारे करी सकदे, उं'दा हिस्सा अस लास्ट दिन पाई ओड़गे। जो बी ओह् तिल फुल्ल लेआङन, लास्ट सारें दा सांझा भंडारा होई जाग। तो आओ हून आरती करी लैओ, ओह्दे बाद च फिर हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्माधीश सदा शिव। बोले बाले नाथ महाशिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। एकानन चतुरानन। पंचानन राजे, बोले पंचानन राजे। हंसानन गरुड़ासन। हंसानन गरुड़ासन। वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। द्विभुज चार चतुर्भुज दसभुज अति सोहे। बोले दसभुज अति सोहे। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखते। त्रिभुवन मन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला बनमाला रुंडमाला धारी। बोले रुंडमाला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगे। बोले बाघंबर अंगे। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। जग करता जग हरता। जग करता जग हरता। जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। जानत अविवेका, बोले जानत अविवेका। प्रणव अक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती। जो कोई रोज गावे, स्वामी जो कोई नित्य गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा। बोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। बोले बालेनाथ सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति। महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। दाता रणपाल देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। मसान देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। 51 शक्ति पीठों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों सद्भावना हे शिव का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव शिव शंभो।